Hello everyone, good morning, welcome back to my Facebook blog. आज भी बहुत दिन बादे बड़े वीडियो लेके चल आलन। कल की शॉर्ट वीडियो जितना भी छोड़त हन ओकर से ज़्यादा व्यूज मोर आवत है ब्लॉग वीडियो में। कल के ब्लॉग वीडियो के ज़्यादातर ऑडियंस बहुत पसंद करत हन, इसलिए आज भी ब्लॉग वीडियो लेके चल आलन। तो ये है कि मोर दुकान बिहान बिहान चले हन मैं दुकान और मोर घर जेठू एक भीतरे गाँव कर भीतरे और जे दुकान ठो एक सेठू मोड़ कर बीच में। तो ये मोर दुकान कर आसे पासे एरिया के दिखाई दिलन। साइड में है एक ठो स्कूल और ओकर बगल में एक हेल्थ सेंटर और हिन एक मोर दुकान ठो। तो थोड़ी देर दुकान में रह के 12 बजे टाइम में चल जाबू मैं घर। सो 12 बजे मैं दुकान बंद करके चल आलन घर और घर में आके थोड़े बहुत कपड़ा रहलक से मन के धोलन। और देखा हिया रक्षा गाछ के मैं चघात हन कटहर गाछ में, कल के आंगना में उसन जगह नखे और जे साइड लाली जगह है वहाँ में गोंगरा गाछ रोप देहन। अरे देख तो गोंगरा भी फारे स्टार्ट हो गया और बाथरूम कर ऑपोजिट साइड में और भी लगाल है, वहाँ भी गोंगरा गाछ लगाल है। और ए दे देखा दुई ठो क्यूटी, ये मने नहीं मोर जे दिन जन्म तारीख रहलक जन्मदिन से हे दिन एहो मने पैदा हुई हन 10 जन दुयो जन और दोनों जन इतना क्यूट लगन देखे के लिए। एक जन का नाम कावेरी, एक जन का नाम है के गौरी। देखा और कितना एटीट्यूड भी है, गाल हर के छुअत हन हल अंते मुहरे दो हन देखे सकत है। और एक जन तो पूरा नींद में व्यस्त है, ओके नींद एकदम डिस्टर्ब नहीं करन। और इकर दीदी हर मने और एक जन आहन देखा हन, ओहो गोरी है के, लेकिन दो दो ठो गोरी जेली है हमर घर में। ए दे एक जन और यहाँ हमर गोंगरा गाछ मने रोपल कर इतना फायदा का कहबो, साग हर के भी खान गोंगरा के भी खान। और जे वेस्ट वाला पतई रहल पुरना बूढ़ा पतई मन के मैं तोड़ के छेगरी के दे दोन, छेगरी इतना मजा खायल गोंगरा साग पतई। देखवा एक तो तोड़ के दो थन एखन खाई, देखला कितना मजा से खाई दो थे। और गोंगरा साग के पसंद लगल मोके बता कमेंट करके, मोके तो बहुत पसंद लगल। एखनो बहुत सारा हुई जे सोचत हनी कि एक दिन तोड़ के भुंजड़ी बनाबो गरम भात से और गोंगरा कर साग भुंजड़ी रहल हले और कोनो नहीं लगल। तो एखन कैमरामैन मोर हस्बैंड गोंगरा तोड़े के लिए चढ़त हन और इतना बड़े मचा में एक ठो गोंगरा फैर है। और मोर हस्बैंड कहत है गोंगरा तो बूढ़ाई जी है और मैं कहत नहीं बूढ़ाई ठो हाइब्रिड वाला है कि एकर से भी बहुत बड़े हुई तभे बूढ़ाई गो। और इके एखन एक ठो तोड़ के मैं सना बनाबू। तो इतना हंसुआ थे मोके का कहबू, कहत है बूढ़ा मरल गोंगरा के तोड़त है। मोके तो सुन के हंसिए लग जाते बहुत, फिर भी से तोड़ लेलन पर एठो नहीं बूढ़ाई रहे, बहुत अच्छा रहलक और जाला भी रहलक। सेले मई के एखन आंगोर में पकाई के ओकर बाद में सना बनाबू, एकर साना भी बहुत मजा लगल। और का काजे कहे शुरू कर रहे मैं भी भूल गेलो नहीं वॉइस दो एक टाइम में बहुत जड़ हंसवालू कैमरा धरल हल ही। और एथिया देखा मुर्गी छुआ रहे लेकिन दे रहलन से मने एकदम बिंदास चारेन 5-6 ठो आहे घूमत हन और चरत हन। टाटा।